इस पेंटर का बहुत नाम सुण्या सै। चल एक बार बात करके देखूं, मेरी पेंटिंग बणा देगा के? भाई, मेरी एक सेक्सी सी पेंटिंग बणा दे। हाँ, हाँ मैडम, जरूर बणा द्यांगे। न्यू बताओ, कितनी सेक्सी बणाऊं? 16 साल की अक 50 साल की? भाई, ना 16 की, ना 50 की, तू ना 25 की बणा दे। अर पेंटिंग इसी बणाइए जमा कति सेक्सी, ताकि लोगां के मुंह में पाणी आ जा। ठीक है मैडम जी, दो एक घंटे पाछै ले जाइयो। अच्छा बात सुण, मेरे गले में नौलखा हार भी बणाइए। नौलखा हार? वो क्यां ताईं मैडम? काल नै मैं मरगी तो मेरा लोग दूसरा ब्याह करेगा। फेर जो मेरी सौतण आवेगी, वो इस फोटो नै देख के हार टोहवेगी अर फेर उसनै ना मिलेगा। अर इस बात तै दोनवां का बाजेगा जूत। फेर मेरी आत्मा नै बहुत घणी शांति मिलेगी। हैं? हाँ। मखा सुणे सै के? हाँ बोल, के कह थी? मैं अपने घर नै जा के आऊँ हूँ। अरे, एक हफ्ते पहले तो गई थी, इसा तगाजा तै फेर जाण लाग री, इसा के हो गया? घणा ही जरूरी काम सै मन्नै। अरे, इसा के जरूरी काम हो गया? तेरी बेबे का ब्याह सै के? तू तै बस सारी हाण मेरी बेबे के पाछै पड़्या रहिए। म्हारे घर में और भी माणस सै, कदे उन कान्या भी ध्यान दे लिया कर। अरे, न्यू तो बता दे, किसका के हो गया? मेरी माँ कै डेंगू हो रह्या सै। अच्छा रे, इब न्यू बता, वो माच्छर जीवै सै अक शहीद हो लिया? हैं? हाँ। बेटा रमेश। हाँ जी मैडम जी। खड़्या हो जा। हो गया जी। एक सवाल का जवाब बता मन्नै। बूझो जी, के बूझोगे? यो प्यार के होवै सै? प्यार मैडम जी? हाँ। प्यार हो जी जीवन का प्रकाश। अच्छा। हाँ जी। फेर यो ब्याह के होवै है? ब्याह? मैडम जी, ब्याह हो है बिजली। तो फेर जो ब्याह पाछै बाळक होवै हैं, वे के होवै हैं? वे होवै हैं जी बिजली का बिल। हैं? हाँ। जी, आप तै ना एक बात बताणी थी। बता भागवान, के बताणा सै? पहला ना आप प्रॉमिस करो, आप मारोगे नी। अच्छा, कोन्या मारूं, बता के बात सै? देख ल्यो, कदे बाद में मारण लाग जाओ। अरे कोन्या मारूं, मन्नै तेरे तै जी प्रॉमिस कर लिया था, फिर क्यों मारूंगा? मैं ना प्रेग्नेंट सूं। अरे बावली, या तो खुशी की बात सै ना, इसमें डरण आली कौन सी बात थी अर कौन सी मारण आली बात सै? या तो राजी होण की बात सै, अर मैं मैं नी, तू भी राजी हो। अच्छा, मैं तो फेर खामखा ए डर री थी। अरे क्यों डर री थी, न्यू तो बता दे भागवान। वो के है ना जी, ब्याह तै पहला एक बै मैं न्यूए प्रेग्नेंट होगी थी, मेरे घरक्यां नै मेरे घणे मारे थे। हाँ। अरे सतीश। हाँ भाई रमेश। के बात भाई, इतना उदास क्यों बैठा है? भाई बूझ मत ना, मेरी तो जिंदगी झंड होगी। अरे के हो गया भाई, बता तो दे। अरे यार, के बताऊं और के ना बताऊं। भाई बता दे यार, मेरा भी काळजा पकड़न लाग रहा है। ले भाई, तेरा काळजा पकड़्या जा सै तो बतानी ए पड़ेगी। बताइए भाई। आम सी थी वो, एकदम से खास हो गई। आम सी थी वो, एकदम से खास हो गई। अच्छा रे भाई, आम पै अड़ जा रहेगा अक किमे आगे भी बोलेगा? पूरी जिंदगी हर टेस्ट में फेल होती आई, पूरी जिंदगी हर टेस्ट में फेल होती आई, साली प्रेगनेंसी टेस्ट में पास हो गई। हैं? हाँ। रे भागवान। हाँ जी, के कहो थे? तन्नै एक खुशखबरी सुणाऊं? खुशखबरी? सुणाओ। सरपंची का इलेक्शन आ गया। अच्छा। अर सरपंच का इलेक्शन वो लड़ सकै सै जिनके तीन बाळक हों। फेर जी, अपणे तो दो ए बाळक सैं। भागवान, मैं कई दिन तै तन्नै एक बात बताणा चाहूँ था। कौन सी बात? जो अपणी काम आली सै ना, हाँ। एक बाळक उसकै अपणा सै। हैं? हाँ, मैं उस धोरै तै अपणा बाळक लियाऊंगा, फेर अपणे तीन बाळक हो जाएंगे अर मैं सरपंची का इलेक्शन लड़ ल्यूंगा। पर एक बात बता, वो अपणा कालिया ना दिखता, वो कड़ै गया? जी, मन्नै आप तै भी झूठ बोल्या था। वो रामफल सै नै, वो भी इलेक्शन लड़ै सै और अपणा एक बाळक उसका था, वो अपणे नै ले गया। हाँ। रे भागवान, आज तै किमे घणी राजी हो रही सै, इसा के पा गया? आज है ना जी, मैं 2000 रुपये कमा के ल्याई, बड़ी मेहनत तै। बड़ी मेहनत तै? हाँ। अरे, इसा के घल्लूघारा कर आई? मैं आप तै कई दिन की कहन नी लाग रही थी कि मेरी आंख्यां में दिक्कत हो रही है। हाँ। तै वो अपनी दूसरी कॉलोनी में जो रामफल डॉक्टर सै ना, हाँ। मैं ऊ धोरै आज अपनी आंख्यां का टेस्ट कराण गई थी। अच्छा, फेर के होया? फेर के, वो 2000 का नोट दे के नू बोल्या, "बताओ यो कै का नोट सै?" अच्छा रे, फिर के करया? फेर मन्नै अपना शातिर दिमाग लड़ाया। मैं नू बोली, मखा जी, याड़ै छां में कोनी दिखता, बाहर घाम में ले जाके देखूंगी। फिर तन्नै के करया? मैं तो नोट लेके भाज आई, डॉक्टर मेरे पाछै पाछै आण लाग रहा था। हैं? हाँ। तू घणी बोली नै, तो तेरा मैं इसा मारूंगा, तन्नै तीन ढाल का दिखेगा। तू हाथ तो ला के दिखा दे। तू चुप रह अर मन्नै भी शांति तै जीण दे, ठीक है? मैं तन्नै बोल के राजी नी हूँ, अर ना तू मेरे तै बोलेगी। जी, मैं 10 तई गिनूंगी, के तो आप मेरे तई बोल पड़ो, ना मैं जहर खा लूंगी। एक, बोल पड़ो ना जी। दो, तीन, चार। जी बोल पड़ो, मेरा जी कोनी लागे। जी हाथ जोड़ूं मैं, बोल तो पड़ो। किम्मे तो बोलो जी। पाँच, छह, सात, आठ। बोलो ना जी, के हो गया? 9, 9:15, 9:30। जी बोलो ने। अरे आगे गिण, आगे। हे भगवान, शुक्र सै बोल पड़े आप। हाँ? हाँ। हाय रे, कितना कसूता पटोला खड़्या सै। आज तो इस पर लाइन मार के देखूं, के बेरा पटाए में आए जा। जब पटाए में आ गया तो जिंदगी बन जाएगी। जड़ै 99 हो रही सै, 100 नंबर इसका भी सही। जानेमन, I love you। I love you तो ठीक सै, पहला नू बता तू के करया करे? मैं पुजारी हूँ। पुजारी सै? किसका पुजारी सै? हवस का। हैं? हाँ। माँ जी। हाँ बहू। तेरा छोरा इब ताई घर नै ना आ लिया, कदे उसका किसे और छोरी गेला चक्कर तै नी चाल रहा है? जाए रोई, हमेशा उल्टा ए सोचिए, बिटोड़े में तै नरे गोसे ए लिकड़े सै। इसा भी तो हो सके सै, किसे ट्रक नीचे आ गया हो। हैं? हाँ। बहू। हाँ माँ जी। इब चांद तो निकल्या कोन्या अर तन्नै व्रत तोड़ दिया। के कहो माँ जी, वो देवर तै नू कह था चांद लिकड़ आया। जाए रोई, वो पड़ोसियां की छोरी नै देखते नू कह्या करे, चांद लिकड़ गया। हैं? हाँ। बेटे सोनिया। हाँ सर। ये बता, किम मम प्रियतमा भोजनम अखादत, इसका हिंदी में अनुवाद कर। मेले बाबू ने थाना थाया। ओ तेरी बाण खाई, मन्नै तै न्यू सुणी थी अक प्यार अंधा हो सै, पर यो तै तोतला भी हो सै। हैं? हाँ। सुणे सै के? हाँ बता, मैं के बेरा सूं? तू सारी हाण मन्नै पागल पागल कहे जावे सै, मैं तन्नै पागल दिखूं सूं के? तू मन्नै एक बात बता, या बात तू मेरे तै बूझे सै, कन्फर्म करे सै? हैं? हाँ। लाला जी, एक 10 किलो के आटे का कट्टा दियो। बेटे, म्हारे धोरै तो पतंजलि का आटा मिलेगा। पर मन्नै तो आशीर्वाद चाहिए। सदा सुखी रहो बेटा। हैं? हाँ। अरे भागवान, आज इतनी उदास क्यां तै बैठी सै? के सोचण लाग रही सै? ना ना, इसी तो कोई बात कोन्या। ना, फिर भी किमे तो बात होगी, बता तो सही। ले पूछे सै तो तन्नै बता ए दूं। कई दिनां तै ना मन्नै एक चिंता खाण लाग रही है। कौन सी चिंता? के आखर में इसी कुण सी कसर रहगी अक जो मेरी इतनी कोशिशां के बाद भी तू ब्याह पाछै इतना हंस ले है? हैं? हाँ। आए बहू। हाँ माँ जी, बोलो। तन्नै एक बात बताऊं? हाँ, बताओ। जब मैं प्रेग्नेंट थी ना, तो जो जो चीज खाया पिया करती, आज मेरे बेटे नै वे चीज पसंद सै। अच्छा? हाँ। माँ जी, और तो सारी बात ठीक सै, पर आपनै है ना दारू और सिगरेट का परहेज राखणा चाहिए था। हैं? हाँ। यो बंदूक लेकर तड़की तड़क तू दरवाजे पे क्यों खड़्या सै? शेर का शिकार करण जा सूं। तो फिर जाता क्यों ना, आड़े क्यों खड़्या है? बाहर न कुत्ता खड़्या है। हैं? हाँ।